गर्मी ज्यादा हो गई। गर्मी ज्यादा हो गई। हालत खराब हो गई। बारीक सेव खा, कस के पानी। प्रभु के गुणगान। अउ जेन चार बार गे हों, तेन 10 बार जाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। Good morning. चलो आज ब्लॉग ला स्टार्ट करथन। का स्पेशल होने वाला है, आप मन ब्लॉग में लास्ट तक बने रहू, तब आप मन ला पता चल जाही, है ना। तो अभी सबसे पहले मैं हा पूजा पाठ वगैरह सब कर डले हूँ, नहा धो के, और अभी पियत हूँ नींबू और शहद गरम पानी के साथ। चलो, मतलब पी लेत हूँ, ओकर बाद मिलता हूँ आप मन से, है ना। संगवारी हो, रोटी तो बन के तैयार हो गए। अब बनाने वाला हूँ मैं सब्जी। तो सब्जी में आज बनाहूँ पनीर की सब्जी और रायता। गर्मी में ना खट्टा खाए के बहुत इच्छा करथे, काबर कि मसाला वाली सब्जी ज़्यादा खा नहीं सकत, एकदम गर्मी भी हे अभी। तेकर सेती पनीर के साथ रायता। ठीक, सब्जी बना लेथों, ओकर बाद मिलता हूँ आप मन से, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ पनीर के भुर्जी, है ना। मसालेदार नहीं बनात हूँ, काबर कि अभी लगातार मसालेदार सब्जी खवाई होगे पनीर के, तेखर वजह से आज सिंपल सादा रेसिपी पनीर के भुर्जी। ये देखो, ओखर लिए ना मैं बारीक बारीक चॉप करके यहाँ काटत हूँ, है ना? बहुत सारा प्याज डाल के बनाऊँ, बस बहुत अच्छा टेस्ट आथे। सबसे पहली बार मैं चाची यहाँ खाए हूँ राजनांदगांव में, बहुत टेस्टी लगे रहिस हे। ओकर बाद कई बार घर में बना चुकी हूँ, लेकिन आज आप मन के साथ एकर रेसिपी शेयर करत हूँ। बताहू आप मन कैसे लगिस तेला, कौन कौन कैसे तरीका से बनाथो तेला भी कमेंट करके जरूर बताहू पनीर के भुर्जी ला। ठीक है संगवारी, चलो फिर स्टार्ट करथन। प्याज वगैरह काट लेथों, ओकर बाद फिर चढ़ाहूँ कढ़ाई ला। गुड इवनिंग संगवारी हो, शाम के अभी 7 बजत हे, तो चलो फिर ब्लॉग ला कंटिन्यू करथों। सुबह वही कुछ कुछ घर के काम रहिस हे, फिर मैं कंटिन्यू नहीं हो पाए रहे हूँ, काबर कि मोबाइल में बहुत अभी काम चलत हे, तब मोबाइल नहीं मिल पाए रहिस, तेखर सेती। तो चलो शाम से ब्लॉग ला कंटिन्यू करथों। क्या हुआ? कैसे नहीं दिखाई हूँ दोपहर में? दिखाई हूँ ना दोपहर में। हाँ? एक ही बार पर दिखाई हो। उसके बाद तो तू सो ही गई थी, अभी उठी है शाम को, तो मैं क्या करूँ बताओ? शाम को उठी हो तो अभी भी मोबाइल नहीं मिल रहा। तो संगवारी हो, ये देखो किराना सामान आ चुके हे, एला करना है पूरा अरेंज। का का सामान है तेला आप मन ला दिखाऊँ, ब्लॉग में बने रहो। ये दे बाथरूम के पूरा, ठीक है, थोड़ा देर के बाद मैं एला खोलहूँ। अभी दिया जलावत पापा है शनिवार हे। तो संगवारी हो, अब हो गए खाना पीना बनाए के समय। तो आज मैं बनाने वाला हूँ जड़ी के सब्जी। ये देखो एकदम मस्त वाला, मस्त ताज़ा ताज़ा है अभी। और एक झन संगवारी कमेंट करे रहिसे इंस्टाग्राम में, अगर ब्लॉग ला देखत होही तो जान जाही जड़ी काला बोलथे, अउ जड़ी भाजी काला बोलथे करके। तो ये देखो संगवारी हो, एला खेड़हा भी बोलथे, जड़ी भी बोलथे, अउ आप मन के साइड का बोलथे तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ ये हरे एखर भाजी, ठीक। चलो एला काट लेथों मैं ह, ओकर बाद दाल के साथ बनाहूँ, चना दाल में एला। बहुत ही टेस्टी लगथे, अउ गर्मी में तो वो एकदम अच्छा लगथे। गर्मी में ना सिर्फ भाजी और ये जड़ी, खट्टा सब्जी, यही सब्जी मन बस अच्छा लगथे, बाकी मसाला वाले सब्जी मन तो काला बताबे। मैं भुर्जी बनाए रहे हूँ आज सुबह, पनीर के रेसिपी दिखाऊँ करके बोले रहे हूँ, लेकिन नहीं दिखा पाए हूँ, काबर कि बताओ ना मोबाइल में काम चलत रहिसे, अउ फिर ये मोबाइल ओ मोबाइल दोनों मोबाइल करके बनाबे ना तो क्वालिटी उतना मज़ा नहीं आए, तेकर सेती मैं ह एक ठन मोबाइल से शूट करथों संगवारी हो। ठीक, चलो फिर एला सुधार लेथों, मस्त लगत हे जड़ी एकदम हरा हरा। तो संगवारी हो, छोटे छोटे बच्चा मन रिया बाबू से मिले बर आहे, रोड में चलत रहिस ना, तो देखिस यूट्यूबर के घर हरे करके, तो मिले बर आहे। चलो आप मन ला भी मिलवाथों, एकदम क्यूट से हे दोनों झन। ये देखो, ये अंकल जी भी आहे और ये दोनों बच्चे मन भी आहे। चलो अपना अपना नाम बताओ बेटा। नाम बताओ, नाम बताओ। नाम बताओ, बताओ ना। वैद्विक है ये। हाँ, हाँ। ये वंदित है, छोटा वंदित, ये वैद्विक है। हाय करो, ऐसे हाय करो, इधर देख के करो ना कैमरे में। और ये देखो, ये तीनों बच्चे, वाह, बाय। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। इतना कॉमेडी। और बोलो, और बोलो, अच्छा लग रहा है आप लोग की आवाज़। और बोलो, मम्मा कहाँ है? मम्मा? हाँ, आप लोग बस यही हो। ये बच्चा मन राजनांदगांव के हरे। और बोलो ना कुछ। किसका किसका वीडियो देखते हो, चलो बताओ। टेक्नो गेमर। अरे बाप रे, बड़े होके क्या बनोगे? टेक्नो गेमर बनोगे? अरे वाह, यूट्यूबर बनोगे? ठीक है, तो हमारे घर पर ही रह लो, ठीक? कैसे? हम लोग यूट्यूबर बना देंगे आप लोगों को, ठीक है? ओ, बाबू, कैसा लगा मिलके बेटा भैया लोग से? अच्छा। बहुत अच्छा है ना? चलो साइज करके देखो। चलो आ जाओ भैया, नाप के देखो। यूट्यूब में आओगे आप लोग। यूट्यूब में आओगे। शर्मा रहा है, शर्मा गया बेटा। मम्मी, ये करो। आ जा बाबू, तू आ जा, इधर आ, आ जा। नहीं। तो ऐसे बैठ के नहीं, खड़े होकर करते हैं। नहीं। मेरा दोबारा नहीं निकल सकता। आजकल के बच्चा मन ह डिजिटल दुनिया के हरे पूरा। कैसे बेटू, बाबू? देखो, बाबू ला हम रेती में अंदर डाल दे। हम दोनों गेम खेल रहे हैं ना बाबू, निकल ही नहीं पा रही है। मैं अभी निकाल दूंगी। ले तो निकाल के बता, पापा से पंगा लेगी और पंगा ले। अभी नहीं। अब निकल के बता। अभी भी नहीं निकल। बाबू निकल गई, बाबू निकल गई, निकल गई बाबू। अब मैं आपको उठाऊंगी। मेरे को? चल ठीक है। अभी सब लगा थे, हम दोनों गड्ढा बनाएंगे। ठीक है। का करबे संगवारी हो, तबीयत खराब है। खाना ज्यादा हो गई। खाना ज्यादा नहीं होने में। गर्मी ज्यादा हो गई। गर्मी ज्यादा हो गई। हालत खराब हो गई। बारीक सेव खा, कस के पानी। प्रभु के गुणगान। और जो चार बार के होते, 10 बार जाऊँ। ये देखो संगवारी हो, इतना पूरा हमर महीना के राशन सामान हरे, और कुछ कुछ बीच बीच में खंग जाथे, तो लाए लग जाथे, लेकिन फिलहाल अभी आ गई। वो सबके घर में लाय ल पड़थे, सबके घर में जरूरत के हिसाब से। कतको लिखबे ना, वो कुछ ना कुछ कमी पड़ही। ना तेल के पीपा है, ना चावल है, ना गेहूं है। मंगा, ना गेहूं है, ना गेहूं भी ज्यादा नहीं है, अभी मंगाए। तो ये प्याज, ये तो आते रहिथे, सदाबहार चीज है। वो तो वो बीच बीच में आते रहिथे, तो फिलहाल अभी 2 हाँ, सुन ना, एक झन बतात रहिसे, 12 रुपया किलो, 10 रुपया किलो में प्याज मिलत हे, का दे? हाँ, तो एड्रेस भेज दी तब। एड्रेस कहाँ है? तो पीछे में। पीछे, हाँ, ले ले। ओकर में के में कोई है, बतात रहिसे पंकज। वही वाले बोरी ला पहले। ये दलिया है दीदी, पैकेट वाले दलिया। पतली हो रखा थे ना। तो चावल भी खाते हो, दलिया होवत नहीं है को। गजब बेइज्जती है। हमू ना जी एकदम से बिना सप्लीमेंट ले नहीं होय ना। एक महीना ज्यादा हो गए, 100 ग्राम वजन कम नहीं हुई। अच्छा, चल वेट करके देख। देख ले। ये ले कश्मीरी लाल मिर्च। जब पूरा एक सूजी है ना? सूजी है। अमावस्या पूर्णिमा पड़ जाथे, बना ला फिर। सूजी चार पाँच। ये दलिया ला ना वापस कर दे, मत खाए कर दलिया उलिया। अच्छा लगता मोला। अरे डॉक्टर मन मोला कहिथे मैं खिचड़ी खाबे कहिके, तो मैं तबीयत मोर ठीक रही, तेनो अउ बिगड़ जाए। मैं शौक से खाता हूँ। नहीं, मैं नहीं खा सकूँ। ऐसे नहीं, अब सबके अपन अपन चॉइस है, मोला पसंद नहीं है खिचड़ी। सदाबहार चीज है, हुआ तो बीच में मैं खा नहीं सकूँ खिचड़ी। आना जी, इधर आना, बता। मच्छर दवा है। मच्छर दवा नहीं, मच्छर अगरबत्ती। मच्छर अगरबत्ती हो गई। ए ना, ए पहले टेलर काम करत रहिस ना, एक भी माचिस काड़ी भी नहीं लातिस, एक ठो माचिस काड़ी। अब का का लाथा पापा बताओ। अब सब ला लाथे। अब सब ला लाथे। बाबू के लिए। पापा जब काम करे तो पूरा घर ला मैं संभालों। हाँ। अब मैं काम करता हूँ। अब जस्ट उल्टा हो गया। ये पोहा। ये क्या चीज है? वो हल्दी। हल्दी है। सब पाकिट वाले आते हैं। पाउडर। जो मिर्ची खाई ना, लाल मिर्ची, ओकर खून पतला हो जाए। बात खाए कर। ये वो वाले चिप्स है। वाह, मैं ना वो वाले चिप्स लिख रहे, लेकिन ये हमर मन की बात में जान रहे ना। ये तो अच्छा वाले चिप्स है, जेला हम लोग घर में खाओ। तो ते खराब वाले लिखे रहे। अभी तक सुने रहे हो। अच्छा वाले लिखे रहे तो ओला भी भेजे पापड़, लेकिन ये वो वाले भेजे। सुन ना, अभी तक सुने रहे हो, मियाँ बीवी एक दूसर के मन ला जानथे नहीं। लेकिन दुकान वाले जानथे कि पहली बार सुनत हूँ। ये दे वाले पापड़ ला लिखे रहे हो, अग्रवाल पापड़, मूंग दाल वाले। तो वो हा ये वाले ला ऐड कर। ऐसे कर दे, देख, एक बार खा के। ये यार, दुकान वाले मन कभी कभी नहीं रहे ना, तो एक साथ इकट्ठा सामान नहीं रहे था। दुकान वाले मन कभी कभी नहीं रहे। ये देखो, हाँ, 2 किलो। आधा किलो के, 1 किलो। क्या चीज़ है? पाँच पैकेट दलिया और ये बेबी के लिए। बेबी, वजन कम करा तो फिर खर्चा। बाबू के लिए। मैगी, मैगी। हाँ? मैगी। ये दाल, चना दाल। अरे, मन काय दिखाता? और ये हल्दी दाना, वो हम डाले वाले। और वो मिक्सचर, सारे दाल, छिलका वाले मूंग दाल। रात का लावा, तो सुबह तक आवत है। ये दे इनो मांगा तन। चाहिए, चाहिए। ये दे इनो मांगा। खड़ी मसाला, ये वाला ले दे। मैं खुला वाले बोले ना, ये भोग लगाए बर भगवान जी का। किशमिश, बाबू के लिए पास्ता, सोयाबीन की बड़ी। अब हमारे घर के सबसे फेवरेट है संगवारी हो, सोयाबीन की बड़ी। सबसे फेवरेट रही से तेरे का है, नहीं खाऊँ मैं सोयाबीन बड़ी। खाता हूँ, लेकिन अब आगे नहीं खाऊंगा। नहीं, नहीं खाया। मैगी मसाला, कुछ सब्जी डालेगा। ये काजू में भगवान जी भोग लगाए बर, काजू, किशमिश, बाकी सब। हाँ? मैगी मसाला। है ना? सेवई। अभी हम सेवई बनाते हैं, तब खीर नहीं बनाते। खीर भी बनावे ना, का करना है? धनिया, मिर्चा। चाय पत्ती। वो अच्छा वाले मीठे नहीं। हाँ, अच्छा वाला। बाबू के काम का कुछ नहीं है। अरे, एक पैकेट खोले सब। परसों। ये ले बाबू के दूध पाउडर। लेकिन बाबू दूध पाउडर ला छोड़ाए लगी भाई, मत खिलाए करो। तो नहीं माने तो का करबे? और स्कूल टाइम पर परेशानी नहीं है ना। ये देखो, ये क्या है बाबू? ये मुझे देख के बुखार भाई। ये देख, ये यहाँ देखा तो सही हो। ये तो कुछ ज्यादा ही बड़े। ज्यादा बड़े हो गए। भले चार ठो मंगा लेती तो इतना बड़े कि मैं नहीं सोचे हूँ, चार ठो भले मंगा अभी दिखाए तो बाकी के बाद हम ये अभी। ये कांच साफ करने के लिए, कॉलिंग नीचे के लिए मंगाओ, जो स्टूडियो में नहीं लाऊं। ये तो कैसे टूटा? चिल्लाते हैं, स्टूडियो कुछ सामान ला लावे का। ये एलोवेरा जेल है बेटा, ये फ्री और स्टूडियो का सामान अगर एक ठन भी अधिक दे दियो तो मैं भड़क जाता। वन की दे है, लेकिन हम कहाँ से दिया? बाई वन गेट वन फ्री की। देखा। के लिए, ये देखो आपके लिए पास्ता, ठीक है, कल सुबह बनाएंगे, ठीक? चल। तो आज के ब्लॉग बस यही रहिस हे। अउ कैसे लगिस आप मन ला हमर मन के राशन सामान, कमेंट करके जरूर बताओ। का चीज कमी नहीं। अउ का का चीज मंगाना चाहिए, कम है कि ज्यादा है? कम है, बहुत कम है। हाँ, अब एमा तेल नहीं है अभी फिलहाल, चावल नहीं है। मैं अभी तक में मंगा रहे हैं, तेकर से तेल नहीं है, चावल नहीं है, गेहूं नहीं है, बहुत चीज नहीं है। फैंसी सामान तो अलग से। अब हमन सीधा कुंटल में आथे ना, ओकर हिसाब से वो कट्टा कट्टा वाली हर एक अलग से वाला मंगा। ठीक है, तो पसंद आए होही आज की वीडियो हा, तो लाइक जरूर कर देहू, खास करके पापा के लिए। आप मन बोलथव कि बाबू और पापा हमेशा वीडियो दिखाए कर दीदी करके। जयमाला डाले ये पापा ना सिर पर नहाए बर मंगाथे, बाल नहीं धोए, नहाथे रोज, रोज नहाथे। रोज कपड़ा भी धोआथे शैम्पू में। ये धोथे सब। नहीं, छोटी साड़ी वाड़ी ला, हाँ। दूसरा साड़ी वाला। और जयमाला। चल नहा के ते अभी नहाना। चलो ठीक है, मिलथन फिर कल के नेक्स्ट ब्लॉग में। आज के ब्लॉग यही तक रहिस हे। आप मन पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।